अउ आप जम्मो झन के स्वागत हे हमर लाइव वीडियो में। संगवारी हो, आज बहुत दिन बाद, यानी शादी के बाद पहली बार आप सबके बीच में लाइव आए हों। अउ संग म आप सबके जीजा जी, आपके भैया जी घलो हावय। जय जोहार, तो राम राम। चलो संगवारी हो, जल्दी जल्दी जुड़व, अउ जेन मन जुड़त हो, ओ मन हा जल्दी जल्दी दूसरा मन कर शेयर करो, ताकि आप सबके बीच हमन गोठ बात कर सकन। जी। चलो जुड़ो, जुड़ो जल्दी, एको झन नहीं जुड़े हे। मोर डिम्पल आथे। हाँ, आगे, आगे। जुड़ो, जुड़ो। एक झन लाइक करिस हे, कोन हरे? निषाद, जय जोहार, राम राम। महानदी the beginning, Ram राम भैया। हरीश व्लॉग्स, राम राम, जय जोहार। दामिनी निर्मलकर जी, जय जोहार। जय जोहार, आप जम्मो झन ला जय जोहार। How many, का लिखे? How many करत, का लिखे जी? का लिखे? का करत हस, अइसे होही गा। त मैं भी ये दे बैठे हन, आप सबके बीच लाइव आए हन। अउ बहुत दिन के सोचत रहेंव संगवारी हो कि मैं लाइव आतेंव, आप जम्मो झन ला धन्यवाद देतेंव, अइसे कहिके शादी के धन्यवाद आप सब ला देच नियन। तो ओकर सेती मैं सोचेंव कि धन्यवाद ज्ञापित कर देवन लाइव आके कहिके। त आप जम्मो झन ला बहुत ज्यादा धन्यवाद हे कि आप सब हमन ला इतना ज्यादा मया दुलार देवत हो, है ना? सब ला धन्यवाद हे, है ना? चलो, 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 सब झन जुड़ो। Don't worry, मोरे हे सेटिंग इंग्लिश हो गए हे। अच्छा। हाँ, तेकर सेती इंग्लिश में आवत हे। ट्रांसलेशन। कहाँ है ट्रांसलेशन? हाँ, अच्छा। देख, ऑटोमेटिक ट्रांसलेट हो गई। हाँ। अब गोठिया तो। त संगवारी हो, हाय हाय, सब झन ला हाय। ए दे, तुहर गांव कोन गांव हरे दीदी? तो एकर ना क्यूएनए वीडियो अभी तो लाइव में नहीं, मैं नहीं बतात हों। क्यूएनए वीडियो हमन अभी शूट करे हन, तो क्यूएनए वीडियो शूट करेन संगवारी हो, जेन मा आप सब ला पूरा आप सब के सवाल जाने बर मिलही, है ना? वो हा शायद परसों आ जही क्यूएनए वीडियो। ये दीदी है भैया ला अच्छा रखबे वो। मैं तो अच्छा हूँ, मैं बहुत बढ़िया हूँ। वासु भैया मोर मदद करही का? मोला भी यूट्यूब ऑन करना है प्लीज। वासु भैया पता नहीं संगवारी हो, काबर की व्यस्तता है भैया के पास बहुत ज्यादा, बहुत ज्यादा व्यस्त है वह, काबर की अभी अपन से खुद के काम शुरू करे है, तो ओकर सेती। किसी का कमेंट नहीं पढ़ रही हो दीदी? पढ़त हों संगवारी हो, है ना, पढ़त हों गा धीरे धीरे। अलकरहा झन के आ जाथे ना एक घांव। राधे राधे दीदी, राधे राधे आप सब ला, जोड़ी बहुत अच्छा है, धन्यवाद आप सब ला। बिहाव के बाद इसने धोखे लगथे संग। अउ मोर भांटो ला नमस्कार कहत, नमस्कार कहो। नमस्कार, राम राम, जय जोहार। हीना चतुर्वेदी जी कहत हवे ना? जी। हेमू भाई ब्लॉग, पाँव परत हों दीदी जीजा, खुश रहो, आनंद रहो, मस्त रहो। आनंद रहो, मस्त रहो। और डेली व्लॉग डालो। हाँ। फनी क्रेज मून का, हेलो, हेलो जी, हेलो। लव्या साहू जी, दीदी आप लोग कहाँ से हो? हमन कहाँ से हन एकर वीडियो आप सब ला, हाँ, बस कहाँ से हन एला तो बता सकथन, है नी? ग्राम धीरी। ग्राम धीरी, जिला राजनांदगांव, है नी? हाँ। भैया भाभी लव्या साहू कहाथे जी, नमस्कार। जीजू कथे। महानदी। जीजू कहात मोला। यूट्यूब स्टार कैसे कमा हे दीदी? यूट्यूब स्टार कैसे कमा हे दीदी? का कथो जी? जीजा जी का मजाक बहुत अच्छा लगता है। तो मैं तुम्हारे भांटो वाला निपोर। दीदी महू ला सपोर्ट कर देव ना कहाथे। अच्छा। हरीश व्लॉग जी। एमे सपोर्ट कर सकत हन, गाना सुनाल लेकिन कहात भैया आपके दर्शक मन गाना बस आप सब ना एकदम कंटिन्यू बनाए रखो, कंटिन्यूटी रखो अपन काम में, तान ऑटोमेटिक लोगन मन आप सब ला सपोर्ट करही। बिजली नहीं है का? नहीं, बिजली हवे गा, का है, पंखा चालू कर बोला, आवाज ला स्पष्ट नहीं सुन पावा। स्पष्ट नहीं सुना है, ओकर सेती आप सबके खातिर, हमर इलेक्ट्रॉनिक लाइट जलत हे, सबके खातिर। ए दे लाइट जलत हे। ये काहे लाइट जलते छे, लेकिन काहे पास में जलत हे। मोर आशा है संगवारी हो कि लगभग 500 झन जुड़े कहिके, लेकिन नहीं जुड़त हे। हाँ यार, इतना सब्सक्राइबर होए के बाद भी ज्यादा किसी नहीं जुड़े। हाँ दीदी, मैं देखूं रोज आपके वीडियो ला, कहाथे। जी, जरूर देखे करो। गाना सुनाए ल कहा। 229 झन जुड़ गे। गाना सुनाए ल। दीदी, एक बार चोला माटी, चोला माटी के हे राम। चल, चल गाबो। चोला माटी के हे राम, एकर का भरोसा, चोला माटी के हे राम, चोला माटी के हे राम, एकर का भरोसा, चोला माटी के हे ना, एकर का भरोसा, चोला माटी के हे ना। राधे राधे दामिनी बोगा जी, राधे राधे। पीयूष निषाद जी, कैसे हो? विपिन भाई का लिखे? वीकेंड, वीकेंड। अच्छा, मोर पीयूष भाई, मोर पीयूष, पीयूष। अच्छा, पीयूष भाई हरे, जय जोहार भाई, जय जोहार। दीदी, रोज लाइव आए कर ना। रोज लाइव आहूं त कैसे, नहीं निकाल पाए संगवारी हो समय। आज कैसनो करके समय निकाल पाए हन। रोज लाइव आना तो पॉसिबल नहीं है, काबर कि मैं एती ओती अउ आप मन ला बहुत बहुत धन्यवाद कि हमर जोड़ी ला आप मन पसंद करथो और अतक अच्छा आप मन मया देवत हो, इसने देते रहो। और मैं ज्यादा कुछ नहीं कह सकूं, बस धन्यवाद। दीदी, का करे ला लागही मोला, जेकर से आप सपोर्ट करहू? हमर घर 2 कट्ठा चाउर अउ रोज के सब्जी ला दो संगवारी हो, अब्बड़ महंगा हो गए। दीदी, आप लोग कुछ करे नहीं लगे, आप डेली वीडियो बनाओ और बड़े बड़े कंटेंट, हाँ, सॉरी भैया जी, हाँ। सारा जी, तो आप कंटेंट देखो बड़े बड़े क्रिएटर मन के। और एक झन कोन हे जी गुरु यूट्यूब के? हे, मनोज देव। मनोज देव, मनोज देव ला आप मन ज्यादा से ज्यादा देखो और वो बहुत अच्छा आप मन ला सीख देही। बहन, मोर इंस्टाग्राम आईडी और फेसबुक पे आउट सेटअप नहीं हो रहे। इंस्टाग्राम पे आउट सेटअप नहीं होय संगवारी हो, इंस्टाग्राम से कोई इनकम के सोर्स, मतलब ऑनलाइन इनकम नहीं हो सके, ओकर से बाहरी इनकम कर सकथो, है ना। इंस्टाग्राम में कोई मोनेटाइज वाला सिस्टम नहीं है। दीदी, रतिहा के चंदा गाओ ना। और सुनाओ ना। आप लोग डोंगरगढ़ कब आओगे? हमें कॉल करना। बहुत जल्दी, बहुत जल्दी, बहुत जल्दी। हमन पूरा फैमिली लेके आबो जब डोंगरगढ़ आबो तब। बहुत ही सुंदर जोड़ी दमाद। धन्यवाद, धन्यवाद जी, उमा निषाद जी। उमा निषाद जी, है ना? तहूँ हा जीजा, तहूँ हा जीजा कथा रे, मजाक करे लगथे जी। मोर ला सुन ना दीदी कहाथे, कोन अब्बड़ गरमत हे भैया कथे। गरमत तो कैसे करबे, पंखा के आवाज से तुमन नहीं सुनाई तहां। हमन देख, का गजब। दी, एक गाना गाओ ना कहाथे। चल, मोर ख्वाहिश है कि आप मन एक ठन गीत का गाना गाओ? कोई भी दिल ला छू जाए। क्लासिकल गीत अच्छा लगथे कि नहीं आप मन? मोबाइल ह हीट होत का? नहीं होय, नहीं होय। मैं धुकत ना, काबर हीट होही? ले, चा, का गाना गाओ? हिंदी सॉन्ग सुना ना। जीजा बड़ मजाकिया है। हाँ, मजाकिया रहना चाहिए। रहना चाहिए। और मैं हाँ भाई, जेनेटिक मजाकिया हूँ। रहना चाहिए गा। मोर खून में लिखा है। का सा खाए, जय सतनाम। छत्तीसगढ़िया मन की चाय। का सा खाए, पड़ोसी घर का होगे, हमन यही साग खान। का साग? का साग? हमारी भाजी। अरे, मोहब्बत भाजी खान जी, वो भी तिवरा दार में। हाँ, छत्तीसगढ़ में सबसे ज्यादा पूछने वाला वर्ड का साग हरे, का साग हे। और नहाए जात रहे का पूछथे? नहा डरे। खाना खात रहे का सागे कथे, जबकि संगवत देखत रहे। हाँ, हाँ। ए, हमर छत्तीसगढ़िया मन बात दीदी, यकीन नहीं करबे, मैं हा सपना देखे रहे हों, ते में आप ला मोला खेत में गाना सिखावत रहे हो, बट गाना ला भुला गे हों दई। धन्यवाद, अतना पान आप मन हमर मन से जुड़े हो। का नाम है? दामिनी। दामिनी बोगा। बोगा। जी, धन्यवाद, आप सब अतना हमर बारे में सोचथो, सपना में भी मयारू भौजी के गाना सुना देवो कथे। का गाना हरे, मैं नहीं जानों। वो गाना सुने छी ना, हमन पिक्चर नहीं देखे हन। हाँ, पिक्चरे नहीं देखे ना, वो गाना अभी नहीं सुने हों, का गाना है ते। अब मोला विश्वास है, 400 नहीं, 1000 झन जुड़ी देखत रहे अभी। जुड़ो फट, फट, फट। हाय, हाय, हाय। विनोद साहू भैया, हाय। जोही निर्मोही गाना वाला। दीदी, एक गाना सुनाना जी, जोही निर्मोही। छत्तीसगढ़ी गाना सुना दे कहा। भांटो कहाथे। अउ का कहाथे? एक दीदी एंड जीजा बहुत सुंदर जी, thank you. एक सुना दे जी, बड़ सुघर गीत सुना दे। का गाना का? 333 आ गए, 333 जने। कारी कारी करिया बादर घटा लेके आए, मन के मिलौना मोरे कहाँ तैं लुकाए। अंतस म मोरे काबर तहीं जो समाए। जोही निर्मोही तैं कहाँ गए ना। का करौं संगी तोर ले मया होगे ना। जोही निर्मोही तैं कहाँ गए ना। का करौं संगी तोर ले मया होगे ना। ये गाना लगाए हे आदरणीय रिंकी दीदी जी हा। जी। जेला बहुत सुघर आवाज। बहुत सुंदर आवाज के धनी हमर दीदी। भगवान आप दोनों को हमेशा खुश रखे। गॉड ब्लेस you मेरे भाई पीयूष निषाद ऑफिशियल। Thank you भाई, thank you, thank you. Thank you Piyush. तुहर मन के जोड़ी बढ़िया हे, धन्यवाद। मेरा मैसेज नहीं देखा, नहीं देखे तो देखेन, देखेन। योगेश जी, जय जोहार। योगेश्वर। पानी गिरिस कि नहीं? हमर डहर पानी अभी तो, आज तो नहीं गिरे हे। पता ले जा रे, पता ले जा रे गाड़ी वाले। दीदी, पाटनपुर के पाट देवता वाले गाना कहाथे। पता ले जा रे का? हाँ। हो गाड़ी वाला रे, हो गाड़ी वाला रे, हो। पता ले जा रे, पता दे जा रे गाड़ी वाला, पता ले जा रे, पता दे जा रे गाड़ी वाला, पता ले जा दे जा गाड़ी वाला रे, तोर गाँव के, तोर नाव के, तोर काम के पता ले जा। मोला अच्छा से याद नहीं है संगवारी हो, माफी, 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 माफी। चलो, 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 कहाँ से हो? हमन अब्बड़ अकन कमेंट आगे संगवारी हो, जेकर रिप्लाई हमन नहीं दे सकत हन। तो आप सब ला धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद। मालती, मानस रामायण वाला वीडियो कब आएगा? डाले थो का जी? हाँ। आजेच डाले हे, हाँ, आजेच डाले हे संगवारी हो। कहाँ गे रहे हमन? गमरसिल्ली, गमरसिल्ली, जो कि कांकेर जिला के। नहीं डाले हे आज? मैं डाल रहे हूँ, मैं डाले हूँ, आजेच डाले हूँ, आजेच। आप डाले। त आप मन जरूर देखू। अब्बड़ सुग्घर दीदी भांटो। सांगर मोंगर तहूँ बइहा, गर म गमछा डारे वाला गाना। ले गा तो। मैं नहीं जाना वो। चलो। तहीं गा देबो, केवटी। सांगर मोंगर तहूँ बइहा, गर म गमछा डारे, लकर धकर रेंगत रेंगत मया के बान मारे। नइ होवन खिबड़ खाबड़, नइ होवन खिबड़ खाबड़, नइ तो देवों गारी। जिनगी ला पहाबुन दुनो संग मा संगवारी। तोर मया के सगरी मोर हिरदय के धारी। जिनगी ला पहाबुन दुनो संग मा संगवारी। ऐसे। अब ये गीत ला लिखे हमर बड़े भैया आदरणीय मिनेश साहू जी ह। इतना सुंदर शब्द है। गाए कौन? आदरणीय अनुराग शर्मा सर ह। जी। अउ लड़की वॉइस, फीमेल वॉइस भुलावत हूँ, फीमेल मैं भुलात हूँ। भुलात हूँ। अरे त कौन कौन गाए हे गीत ला आप मन नहीं, मैं जानत हूँ, मैं जानत हूँ। दीक्षा धनकर। अरे दादा, एक नंबर सॉन्ग कहाथे। Nice song and voice. Thank you, thank you, thank you. अरे दीदी, अब्बड़ हमर कमेंट करथे जानकी, जानकी भौरिया जी। सबसे ज्यादा बहुत बहुत धन्यवाद दीदी आप ला। इतना ज्यादा कमेंट, हर वीडियो में कमेंट दीदी के आथे, भरपूर मया देथे जानकी भौरिया जी। भारिया। भारिया जी। दीदी, आप मन कहाँ से हो? आप मन कमेंट करो हमला। अउ आप मन नाइस सॉन्ग एंड वॉइस कहाथस ना, बहुत अच्छा आपके कमेंट ला देखत हन। बहुत बहुत बढ़िया लगथे दीदी आपके कमेंट हमन ला। बड़ सुग्घर दीदी जी कहाथे, धन्यवाद, धन्यवाद। दीदी चोला माटी के, चोला माटी के राम ला सुना हो जी। मोर रिप्लाई नइ देथस कहाथे, कोन हरे सरप्राइज्ड। अउ माफी चाहबो जेकर जेकर नाम छूट गे तेला। दीदी आपको बुलाएंगे हमारी भतीजा भतीजी जी, जरूर। तुमन ना साल भर में बुक कर ले रहो 365 दिन। अगर हमर सब्सक्राइबर कतना जी यूटीसी मालती निषाद? 1.5 लाख, 1.5 लाख, 1.5 लाख। 1,54,000। तो संगवारी हो, आपके चलते हमर घर ना चलत रही। अगर आप मन एक एक दिन भी बुलाओ अपन घर में रामायण पढ़े बर, पूरा जिंदगी तो हमर जिंदगी तर जी संगवारी हो। आप मन हमला रामायण में बुलाओ और आपके प्रसादे हम जैसे कलाकार ला आयाम मिलथे और आपके माध्यम से हम जैसे कलाकार ला वो स्थान मिलथे। तो जिन भी जगह में आप ला रामायण के आवश्यकता होही, तो हमर मालती मानस परिवार ला आप मन बिल्कुल बुलाओ। जे आप मन से विनती है। और सीजी में कुछ बोल, का लिखे हो जी? जय श्री राम, जय श्री राम, आप सब झन ला जय श्री राम। मैं पूरा ना बहुत मिस कर करके पढ़त हूँ। रतिहा के चंदा। आपका साड़ी अच्छा है बहुत। ए, साड़ी अच्छा है का? Thank you, thank you. हमर दीदी है, जानकी दीदी है। मैं जीपीएम जिला, का लिखे? कौन सी जिला? जीपीएम मतलब? मैं नहीं समझ पाया। जीपीएम, जांजगीर चांपा। हाँ, नहीं, नहीं, कौन से? कौन सी जिला दीदी? हम लोग कर भतीजा भतीजी में आओगे ना दीदी? जय जोहार नोनी अउ दमाद बाबू। जय जोहार गा, जय जोहार। धनंजय यादव जी। कोन कहाथे? एकदम अकन काय काय, काय काय आथे, मैं नहीं पढ़ पात हूँ। गोरेला पेंड्रा मरवाही से। हम दोनों कलाकार हन, बहुत अच्छा बात है। अच्छा, गोरेला पेंड्रा मरवाही कहत गा, मोर दिमाग में बिल्कुल नहीं आत। जी, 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 जी। नया बने है ना। जीजा ते गाना पाटनपुर के देवता वाला। मैं नहीं आएगा, मोर गाना गाए ला नहीं आए तो मैं कैसे गा दूँ? बेस्ट कपल आप दोनों। जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम। आप सब। एक ठन गाना गा दे, रतिहा चंदा, बहुत अच्छा। और लगभग 500 जुड़ गए जी। हाँ, जुड़ही ना गा, जुड़ही जी, जुड़ही, जुड़ही। Record screen. चलो। जनम जनम के तैं मोर सजना, तैं ही मोर संसार रे। जिनगी तोरे नाव लिखा गे, सरबस देहूँ निसार रे। जिनगी भर तोर संग मोर छूटे झन, जिनगी भर तोर संग मोर छूटे झन, पीरित के बांधे रहिबे डोर, पीरित के बांधे रहिबे डोर। मैं रतिहा के चंदा तोर, बन जा तैं हा चकोर। मोला लगथे संगवारी हो, ये गाना एकरेच बर बने रहिसे, है नहीं? हहो। है ना? हहो, हहो। भूलन दमैच। दीदी, राधे राधे। तेज साउंड सर्विस अभनपुर से आप मन के कार्यक्रम ला चलाहूँ। आप मन हा साउंड वाला मन ला समझथव, ओकर लिए जी धन्यवाद। ये मैं सातपारा में, सातपारा में लगे साउंड वाला, ओला बहुत बहुत धन्यवाद, बहुत जबरदस्त भाई, बहुत अच्छा रहिसे। वो तो जगह के कारण थोड़ा से ही रहिसे, लेकिन आपके साउंड में कोई कमी नहीं रहिसे। कोई कमी नहीं। अब मैं बात भी करेंव भैया से। अब बहुत अच्छा तबला वादक है वो। हाँ। त जी, कलाकार है जी, मतलब। अलग-अलग जगह जाए से समझ आ जाथे संगवारी हो कि ना, साउंड वाले मन के कोई गलती नहीं रहे। साउंड वाला मन तो कोई कोई जगह रथे गा। कोई कोई जगह रथे, लेकिन बहुत कम ही रथे, वो तो समझ आ जाथे देख के। हाँ। हर कोई साउंड वाला ये चाही कि मोर साउंड अच्छा से चले, काबर कि ओकर से ओकरे फायदा है नहीं। 100 अपन डाले देना पड़ता है, मतलब, लेकिन जे मन नहीं समझे, मन साउंड वाला ल गारी देथे कि ते हाँ कैसे कैसे। जैसे कि मैं बहुत अच्छा सिंगर हूँ भैया, तोर साउंड ठीक नहीं है। अरे तोर गला ठीक नहीं है तो का करना है? तो साउंड वाला गलती नहीं रहा सही, वो तो अच्छा करे कोशिश करथे गा। मया के बैरी, कॉपीराइट आ जाथे। जीजा इंग्लिश वाले गाना गा। चल गा, इंग्लिश वाला गा दे, गा दे, गा दे, गा दे, गा दे। गा दे, गा दे, गा दे। आपसे मिलना चाहती थी दी, जब आप लोग नरहरपुर आए थे तब। अच्छा, हाँ, हमन नरहरपुर थोड़ा सा गुजरे हन एकदम। जी हाँ, पैसा पैसा वे, 100 रुपया पैसा पैसा संगवारी हो नरहरपुर में। वो शॉर्ट वीडियो डाले नहीं है जी। शॉर्ट वीडियो बनाए नहीं हो, मैं लॉन्ग बना हूँ। तो लॉन्ग में डाल रहे हैं? हाँ, जाके तो डाले हो या। अच्छा, मैं नहीं देख पाऊँ। मोर मन ला लेगा राजी, का लिखे जी? अब बड़ी आदत, एक से एक कमेंट आत, मैं पढ़ भी नहीं सकत हूँ गा। दीदी काबर भाए भगवान भैया, आप मैं ना बात करके, अबे ना, ना, मैं नहीं, हाँ, मैं आ गया, मैं आ गया, हाँ, मैं आगे, आगे, हाँ, चला। नाना पड़ेगा आगे। हाँ, नाना हाथ ला काबर इसने करथो, इसे हाँ, कह रहे हो, नाना की स्टाइल है, ऐसे, ऐसे करथे ना। हाँ। अच्छा है, भगवान का दो सब कुछ है, धन है, दौलत है, इज्जत है, शोहरत है। आ गए मेरे इंटरव्यू लेने, बहुत अच्छा है, जैसे भी है, बहुत अच्छी है। मेरे लिए पानी ला, नहीं लाएगा तो मजनू लाएगा, क्या बोलती है? कमेंट पढ़ना वो कहाथे, कइसन कन पढ़ो संगवारी हो? मया के बैरी गाना सुनाना कहाथे। मया के बैरी, बहुत अकन झन कहाथे ना, मया के बैरी कहिके, लेकिन नहीं सुना पाऊँ संगवारी हो, काबर के ओमे आथे कॉपीराइट। मैं सुना सकता हूँ। कौन से गाना बताओ? ले तो, मोर नाम लेना कहाथे। मोर नाम गोद न गोदाने बहिया। नहीं, गोदना त मैं कभू नहीं गोदाऊँ दादा, मैं, मोला डर लागथे। त जया साहू झारखंड से जी, मेरा भी कमेंट पढ़ो ना। मोर रिप्लाई नहीं करत हस। समीर यादव जी, मोर नाम ला लेना कहाथे। हाँ। राजीव लोचन। जी, राजीव लोचन जी। गजब, गजब जी, जी। कहाथे नंदिनी। अरे हम ऐसा ही करते हैं, आपको पता नहीं। ममता निषाद। ममता निषाद जी, बहुत बहुत धन्यवाद हमसे जुड़ने के लिए। जगदेव साहू जी। छत्तीसगढ़ की पावन भुइयां। जी हाँ, बस है मोर गाँव। अउ जगन, आप कोई हीरो से कम नहीं है कहाथे। जगन, हीरो है। जगन बेटा तोर जगन भजन, भजन। हमर जगन बाबा जी के आवाज निकालो मैं। देखो, जगन बाबा का आवाज निकाला था। छत्तीसगढ़ की पावन भुइयां, जिहाँ बसे मोर गाँव। अउ जस गंगा कस बोहावत हे, ये माटी ला मत नवाव। तोर मंदिर में लाल ध्वजा हे, लहर लहर लहरावत हे। अउ धन धनाधन मादर बाजे, सबो देवता झूमत आवत हे। कब परही तोर फूल कस पैरी, दाई वो मोर गाँव मा। कब परही तोर फूल कस पौरी, दाई वो मोर गाँव मा। अउ छौनी बना के राखे हँव सुघर, आमा नीम के छाँव मा, आमा नीम के छाँव मा। लइका ह तो मुड़ ला काट के। लइका ह तो मुड़ ला काट के चघा दिस माता कर। लइका ह तो मुड़ ला काट के चघा दिस माता कर। कथा कहानी सुना आवव, माता बिलई के सुघर, माता बिलई के सुघर। धमतरी के बिलई बाई, कइसे करो तोर बखान। मोर संग में यहू मजाक ही। बढ़ा के मया ला तै रानी जान ले। बढ़ा के हाँ, उसने कहा था। मया ला तै रानी हमला नहीं आए दई, लेकिन उसने वाला। जी, चोला माटी के कथे। अब्बड़, मैं चोला माटी के लगा हो ना? दिमाग खराब कर दे रे सारा सारी हो। अब एहे आई सन्नी देओल हा। सन्नी देओल, सन्नी देओल हाथ कान गला डालना, अच्छा आवाज नहीं आते। कोई बात नहीं, अभी धर्मेंद्र आएंगे। मगर गाँव वालों, आप जहाँ भी देखते हो मुझे, मैं पी के आ जाता हूँ, क्योंकि मेरा नाम पियक्कड़ है। चलो संगवारी हो, भई गे रखथन अब, 23 मिनट के हो गे। गर्मी लग गई। मोर मन ला लेगा रे, जे, दे, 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 का लिखथो संगवारी हो? फुल कॉमेडी हस गा भैया का, बहुत सुंदर वीडियो है जी। हमर सबरी दाई के घलो गाना लगा तो दी। एक बार और सुनाओ ना दीदी, एक ठन हमर ये वाला गाना है ना, निषाद समाज वाला। ते गा रहे जी, गुहा निषाद। चलो संगवारी हो, अब रखथन। जय जोहार, जय छत्तीसगढ़। अब हमर मन के जाए के बेरा होगे, काबर कि 23 मिनट के वीडियो होगे। आप सब्बो झन ला बहुत ज्यादा धन्यवाद। अउ माफी चाहबो कि बहुत झन के हमर रिप्लाई नहीं दे पाहबन, तो समय ला देखते हुए, है ना। चलो। जिंदगी में कुछ हो ना हो, जिंदगी में कुछ हो ना हो, खुशी होना चाहिए। जिंदगी में कुछ हो ना हो, खुशी होना चाहिए। जिंदगी में कुछ हो ना हो, खुशी होना, जिंदगी में कुछ हो ना हो, खुशी होना। हाँ। चलो, जय जोहार, जय छत्तीसगढ़।